नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा भोजपुरी हीरोइन आम्रपाली दुबे जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार होली के गीत आ रहल बा महादेव के ऊपर। जी हाँ, आज महाशिवरात्रि बा और आज एकर पोस्टर रिलीज कल गई बा, जो कि आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। गाना के नाम बा होली खेले महाकाल। जी हाँ, होली खेले महाकाल गाना के नाम बा, जोना कि आम्रपाली दुबे जी गौले बाड़ी। ई गाना के वीडियो में आप लोगन के नीरा हुआ जी महादेव के भूमिका में, आम्रपाली दुबे जी पार्वती की भूमिका में नजर आई हैं। एक अलावा आप सबके बता दी, गाना के लिखले बड़े बिमल बाबरा, राणा सिंह जी संगीत दिले बड़े महिपाल भारद्वाज। और ये गाना आम्रपाली दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल पर आप लोगन के सुने के मिली फुल वीडियो सॉन्ग। तो यह जानकारी रहे जो कि आप सबके देवे के रहे। बस आप लोग ज़्यादा से ज़्यादा ये पोस्टर के शेयर करी और वीडियो पसंद आए बा तो लाइक करी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।